सूर्य घर मुफ्त बिजली योजना, ये योजना के लाभ किसान उठात हे। अपन ओखर से जानथन कि वो योजना के लाभ उठाए के लिए ओला कतना मशक्कत करना पड़िस, कतना लागत लगइस अउ कोन एला मार्गदर्शन दिस। सबसे पहले तो भैया आप ला नमस्कार। नमस्कार, मोर नाम हे हिमेंद्र वर्मा। अउ मैं रहिथों पेंड्री, पेंड्री खुर्द जो पोस्ट अपन डोकरा भर पड़थे, खैरागढ़ से लगभग हमार गांव से खैरागढ़ हे 7 किलोमीटर। अउ मैं हा पीएम सूर्य घर योजना के सुने रहेंव लगभग एक साल पहली, तो मैं हा ऑनलाइन एला रजिस्ट्रेशन करवाए रहेंव। ओकर बाद फिर बिजली विभाग वाले भैया मन भी साथ दिस हे, पूछे ओला, तो आज जाके मोर घर में सिंगल फेस, वो 3 किलोवाट हे सोलर, वो लगे हे। अच्छा, ये जो सौर पैनल आपके यहाँ छत पे लगे हुए हैं, ये जो सिस्टम है, एला कंपनी वाले खुद आके लगाए हैं कि तुमन एला लगाए हो? नहीं, नहीं, ये रजिस्ट्रेशन होए के बाद एला पूरा कंपनी आके पूरा लगाथे, पूरा स्ट्रक्चर से लेकर, पैनल से लेकर इन्वर्टर तक के ये पूरा काम कंपनी के रहिथे। बस। कतेक बजट लगभग? एमे मोला लगे हे 1,95,000 रुपया एमे लगे हे। अउ अभी जो यूनिट जनरेशन हे प्रति डे के, वो 12 से 15 यूनिट ये जनरेशन देत हे। अच्छा, जो यूनिट जो सौर पैनल के माध्यम से बनत हे, वो यूनिट ह का तुम्हर घर में पूरा पूर्ति होत हे? मोर घर के अभी जो हाल में अभी जो प्रेजेंट है, वो यूनिट खपत है 5 से 7 यूनिट, अउ ये बनात हे अभी 12 से 15 यूनिट, तो ज्यादा जो बचत है वो ग्रिड में जाथे। ओकर बाद ये प्रति महीना ये हिसाब होथे एकर। अच्छा, ये बताओ कि पहली कतेक बिल आत रहिस आपके यहाँ? टोटल घर कनेक्शन में जो लाइट, पंखा, बिजली, बोर वोर सब तो चलत रहिस होही आपके यहाँ? हाँ, हाँ। तो सबो मिला के हर महीना बिजली बिल कतेक आत रहिस हे? मोर बिजली जो बिल है वो 1800 से लेकर 2000 तक के बिल आत रहिस हे, अउ अभी भी आत हे। अब जैसे अभी खपत कम है, तभी मौसम जो है अभी ठंड के मौसम है तो कम बिजली बिल, फिर भी यह 2000 से 2200 रुपया बिल एक प्रति महीना जो है मार्च, अप्रैल, मई, जून में बिल्कुल निश्चित तौर पर हर साल बनथे। अच्छा। अभी जैसे ठंड के मौसम है तो? ठंड के मौसम में अभी लगभग 1200 से 1300 रुपया मोर प्रति माह बिजली बिल आथे। अच्छा, ये महीना आप पहली बार आप उपयोग करत हो, कतेक बिजली बिल आए के संभावना है? अभी लगभग जीरो बिल आही, ओकर बाद जो यूनिट जो मोर बची, वो ह फिर वो जमा रही, वो हिसाब किताब में पूरा, वो आगे वाले मंथ में, मंथ बाय मंथ ये हिसाब किताब होथे। तो लगभग जीरो आही, बिजली बिल तो बिल्कुल आबे नहीं करे। पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना शासन की एक महत्वाकांक्षी योजना है और ये योजना के लाभ लेके किसान मन वाकई आगे आत हे और निसंदेह अपन पैसा ला इन्वेस्ट करके कहीं ना कहीं ये सौर जो ऊर्जा है ओकर लाभ लेत हे। और मैं तो कहता हूँ कि ऐसा जो सिस्टम है वो हर घर में बनना चाहिए और कोई ज़्यादा जगह घेरे नहीं। मैं भाई ये बताओ, ये जो सिस्टम ला जो गड़ाए के जो काम है, जो फिटिंग करे के जो काम है, एला आप एखर लिए अलग से पैसा दे हो कि कंपनी खुद करे है? नहीं, नहीं, ये हा कोटेशन बनथे, कोटेशन करे के बाद ये पूरा प्रॉपर तरीका से वेंडर के अंडर में आथे। वेंडर ये पूरा काम ला करके दिही, ए टू जेड, आप ला 1 रुपया नहीं देना है। एक बार कोटेशन बन गए, ओकर बाद आप ये पूरा लगा के वो दिही, ओकर बाद लगे के बाद आपके जैसे लग गए तो 15 दिन से 20 दिन में आपके पहला सब्सिडी जो है 76,000 या 78,000 रुपया हुआ ही, ओकर बाद 30,000 के जो सब्सिडी है वो भी है। तो टोटल सब्सिडी में बनथे 1,08,000 रुपया के। तो ये काम ला पूरा वेंडर ही करके दिही आप ला रजिस्ट्रेशन होए के बाद। थोड़ा सा विस्तार से अउ बताओ, डीएन न्यूज के पाठक मन, डीएन न्यूज के देखइया लोगन मन ये भी जाने कि ये सिस्टम में लगाए बर टोटल लागत कितना लगथे, टोटल पैसा किसान ला कितना फंसाए ल पड़थे और टोटल सब्सिडी सरकार ह कितना देथे, ये थोड़ा सा विस्तार से बताओ। सबसे पहले आपके वेंडर चुनना है, तो रजिस्ट्रेशन ऑनलाइन होथे, वेंडर भी करके दिही, ऑनलाइन में रजिस्ट्रेशन हुई, रजिस्ट्रेशन होए के बाद वो कोटेशन बना के दिही, ये सामान लगही, प्रॉपर तरीका से वो कोटेशन मिलही आप ला। कोटेशन मिलही और आपके पास जैसे पैसा नहीं है, अभी लगभग किसान के पास, ककरो पास पैसा है या नहीं है, तो बैंक आप ला फाइनेंस दिही 6 से 6.5% में, जो मतलब समझ लो 1 लाख के जैसे हवे तो ओकर 6,000 रुपया सालाना, वैसे जैसे 2 लाख के है, तो उतना करके बनही। आप ला मात्र 10% ओमे है मार्जिन, तो वो पैसा ला आप ला बैंक में जमा करे लगही। समझ लो 20,000, जैसे 2 लाख के आपके बने हैं, तो आप ला 20,000 रुपया बस लगही, बाकी जो है आप ला बैंक फाइनेंस करही। बैंक जैसे फाइनेंस हो गए, बैंक फाइनेंस होए के बाद जैसे वो वेंडर के खाता में पैसा चल दिस, वेंडर के खाता में पैसा गिस, वो तुरंत 2 से 4 दिन में पूरा काम कंप्लीट करके दिही। ओकर बाद फिर बिजली विभाग वाले भैया मन आही, वहां से आप ला नेट मीटर लगा के दिही, वहां से हिसाब किताब आपके पूरा प्रॉपर तरीके से चालू हो जाही। बहुत बढ़िया। ये बताओ कि टोटल किस्त के साल के बने हे अउ के हजार रुपया आप ला महीना पटाए हे? एमे सीधा सरकार के नियम है, वो पीएम सूर्य घर जैसे का नाम है, तो पीएम के डायरेक्ट है कि 10 साल के सीधा एमे बनथे। आप कभी भी बंद चालू कर सकते हो, ऐसे नहीं है कि 10 साल के कोटेशन बने तो 10 साल के आप ला ब्याज नहीं, वैसे बिल्कुल नहीं ले। एमे प्रत्येक महीना जैसे आपके पास पैसा नहीं है तो 2 महीना, 3 महीना, 4 महीना, 6 महीना आपके ऊपर है वो, या फिर साल, 2 साल, 10 साल तक। तो आप ला प्रत्येक महीना के हिसाब से आप ला लगभग मोर किस्ती बने है 2000 कुछ रुपया के बने है, तो 2000 रुपया ही मंथली कटही वो ह। और बाकी अन्यथा वो कोई ऐसे एक्स्ट्रा पैसा दे के जरूरत नहीं है, सब्सिडी आही वो आप माइनस करवा सकते हो, और वो बस वही है। ये जो 2000 जो बने हैं बोला, तो एला 10 साल तक पटाना है? नहीं, नहीं, तो ओला आप ऊपर है, आप जैसे 1 साल में पटाना है, 2 महीना में कवर कर सकते हो, 4 महीना में कर सकते हो, वो आप ऊपर है। वैसे कोई ऐसे नहीं रहा, जैसे आप हम ट्रैक्टर वगैरह लेथन तो फिर बांध के रख देते 4 साल, 2 साल, 5 साल, वैसे बात नहीं बिल्कुल। आप चाहो 2 महीना रख सकते हो या 10 साल रख सकते हो। बिजली विभाग के अधिकारी कर्मचारी मन के का सहयोग है ये सब सिस्टम में, थोड़ा सा बताए प्रयास करो। बिजली विभाग के जो कर्मचारी जो है, जेई है, वो पूरा अधिकारी जो है, ओकर पूरा फुल सपोर्ट है। हमारा ऐसे छत्तीसगढ़ एक ऐसा स्टेट है, मैं बाहर से भी बात करे हूँ, तो यहाँ जो नेट मीटर के काम है वो बहुत जल्दी लगा है, 2-3 दिन के अंदर लग गए सेटअप लगे के बाद। बाहर में जैसे बात करत रहूँ, मैं लगाए रहूँ मोर परिचित के ला, तो बता दे 15 दिन से 20 दिन के समय लगथे भाई यहाँ करके। तो यहाँ बिजली विभाग से बहुत हेल्प मिले है, ओकरे द्वारा ये पूरा आज नेट मीटर से लेकर पूरा काम ए टू जेड हो गए है। और आज एकर बिजली के फायदा मोला मिलत है। डीएम न्यूज के देखइया मन ला का सजेस्ट करना चाहत हो सिस्टम में लेके? सिस्टम आप मन देखो, जैसे बिजली बिल ह आप ला अभी बढ़त है और वर्तमान में और भविष्य में एला बिल्कुल लगाना तय है, तो अभी लगा लो। रेट भी अच्छा है, सब्सिडी भी सरकार ह 1,08,000 के सब्सिडी देत है प्रति 3 किलोवाट में। 2 किलोवाट के खपत है तो 2 किलोवाट के बिल लग जाही, 1 किलोवाट के लगाना है तो 1 किलोवाट के बिल लग जाही। तो मैं तो यही कहूँ कि आगे जैसे भविष्य देखते हुए बिल्कुल आप लगा लो। पैनल में भी 25-30 साल के वारंटी गारंटी है, ठीक है। इन्वर्टर में भी वारंटी गारंटी है, प्लस हिसाब जो है प्रॉपर तरीका से हर मंथ होत है और हर साल हुई एकर, तो बहुत फायदा वाला विषय है। जैसे मोर घर के बिल अभी समझ लो 2000 आत है, तो अगर सालाना दर पे निकालूं कम से कम 18 से 20 हजार, 30 साल चलत है, लगभग 5 से 5.5 लाख रुपया के बचत मोला दिखाई देत है अभी फिलहाल में। तो संगवारी हो, ये है पेंड्री खुर्द, खैरागढ़ छुईखदान गंडई जिला के गांव हरे पेंड्री खुर्द, जेन ह छत्तीसगढ़ राज्य विद्युत वितरण कंपनी बाजार अतरिया के अंतर्गत आथे और निसंदेह पीएम सूर्यघर मुफ्त बिजली योजना के लाभ उठा रहे हैं और ये बचत लेके काफी उत्साहित है और लोगन मन से भी ये निवेदन करत है कि कहीं ना कहीं लोगन मन भी सौर सिस्टम, सौर पैनल अपन घर में लगाए और बिजली के खपत से बचे। छत्तीसगढ़ राज्य विद्युत वितरण कंपनी के जेई साहब हैं और आपके सानिध्य में ही, आपके मार्गदर्शन में ये सिस्टम इंस्टॉल हुआ है। मैं कैमरामैन से चाहूँ कि एक बार सिस्टम को इधर से रोल करके दिखाएंगे। ये इस तरीके से सिस्टम को डिजाइन किया गया है और सिंपल है, ज़्यादा इसमें कोई जगह का कैप्चर नहीं हुआ है। जगह जो है एकदम थोड़ा से ही जगह में एला बनाए गए हैं। तो इसके बाद भी मैं आप ला बता देता हूँ कि ये नीचे आप जो लगत होही आप ला कि ये सिस्टम लगे के बाद नीचे कुछ काम नहीं हो सके करके, तो ये सोचना गलत है। काबर सिस्टम के नीचे बिल्कुल खाली है और आप ला जैसे छाँव के जरूरत पड़त है तो आप